ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। वन्द्यं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवां श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपदान् सगण ललिता श्रीविशाखान्वितं नमो विष्णुपादाय केशवाविन्नरूपिणे श्रीसमाधभक्तिवेदान्त वामनरूपधारिणे कृष्ण वैमुख संसार विपदुद्धरि बान्धव नमस्ते ज्ञान विज्ञान रसंगपदायिने श्रीरूपानुग प्रज्ञान भक्ति सिद्धांत संपुट गौरकीर्तन निष्णाथ विग्रहाय नमस्ते। सर्वकाष्ण गुणग्राम दिव्य रत्नाढ्यमूर्तये गंधर्वानुस्वरूपाय नमः कृपां तावधये नमो विष्णुपादाय आचार्य सिंहरूपिणे श्रीसमाधभक्तिप्रज्ञान केशवैतनाम् अतिमर्थचरित्राय सच्चिदानन्दपालिने जीवदुःखे सदात्ताय श्रीराम प्रेमदायिने गौराश्रय विग्रहाय कृष्णकामैकचारिणे रूपानुगपवराय विनोदेति स्वरूपिणे प्रभुपादन्तरङ्गाय सर्वसद्गुणशालिने मायावादतमग्नाय वेदान्तोत्थविदे नमः। प्रभुपादेर वंदन। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति सिद्धांत सरस्वती जनाम शिवार्षमानवी देवी जयिताय कृपाब्धये कृष्ण सम्बन्ध विज्ञान दायिने प्रभवे नमः। माधुर्योज्ज्वल ब्रह्मांड श्रीरूपानुगभक्तिद श्री गौर करुणा शक्ति विग्रहाय नमस्ते। नमस्ते गौरवाणी श्रीमूर्ते जनतारिणे रूपानुग विरुद्धाप सिद्धांत धांतहार नमो गौर किशोराय साक्षात् वैरागमूर्तये विप्रलम्बर शंभुदे पदम्बुजाय ते नमः। नमो भक्ति गुणदाय सच्चिदानंदनामिने गौरशक्ति स्वरूपाय रूपानुगवराय श्री गौराविर्भव भूमिस्थं निर्दिष्ट सज्जन प्रिय वैष्णव सार्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः। वंशा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। पञ्चतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्तखं नमामि भक्तशक्तिकम्। संकर्षणकारणदोषाय गर्भदोषाय च प्रयोगदोषाय शेषस्य सकलास नित्यानन्दाक्षरमं शरणं ममस्तु। नमस्ते तो अलग्राम नमस्ते मुसलाउध नमस्ते रघुकांत नमस्ते भक्तवत्सल नमस्ते वन्यं श्रेष्ठ नमस्ते धरणीधर वलम्बारे नमस्ते तो पाइमं कृष्ण पूर्वज नमस्ते नरसिंहाय प्रह्लाद अल्लाद दायिने हिरण्यकशुवक्ष शिलाटंकनकाले बागीसा जस्य वदने लक्ष्मी जस्य च वक्षसि जस्यास्ते जं संविदं निसिंहमहं भजे हितो निसिंह भरतो निसिंह যতো যতো জামি ততো নিসিংহ বহির্নিসিংহ হৃদয় নিসিংহ নিসিংহ মাদিং শরণং প্রপদ্যে ओम उग्रं वीरं मा विष्णुं जलन्तं
সর্বতোমুখম নিঃসঙ্গং ভীষণং ভদ্রং নিত্যমিত্র নমাম্যহম ওং কং নিঃসজা স্বাহা। জয় জয় লক্ষ্মীকান্ত নৃসিংহ মুরারি মঙ্গল নীল প্রভু অমঙ্গল হারি। ওং উগ্রদংশা বিদ্মহে বজ্রনাখা ধীমহি বজ্রনাখা ধীমহি তন্ন নরসিংহ প্রচোদয়াৎ। তব কর কমলবরী নখমধুত সিংহম দলিত হিরণ্য কশিপু তনুভিঙ্গম কেশবধিত নরহরি রূপ কেশবধিত নৃসিংহ রূপ জয় জগদীশ হরে। নমো মহাবদন্নায় কৃষ্ণ প্রেম প্রদায়তে কৃষ্ণায় কৃষ্ণ চৈতন্য নাম্নে গৌর কিসে নমঃ। হে কৃষ্ণ করুণা সিন্ধু দীনবন্ধু জগৎপতে গোপেশ গোপিকাকান্ত রাধাকান্ত নমস্তুতে। তপ্ত কাঞ্চন গৌরাঙ্গে রাধে বৃন্দাবনেশ্বরী বিশ্বভানুসুতে দেবী প্রণমামি হরিপ্রিয়ে। হা বিশ্বম্বর হা মহারসময় ভ্রময়িত সম্পন্নিধে হা পদ্মসুত হা জয়দ্রহৃদয় ভস্ত্রৈকবন্ধুত্বম হা শীতেশ্বর হা চরাচরপতি গৌরবতীক্ষণম হা গদাধরেশ্চ বিষয় হা শিবাস গদাধরেশ্চ বিষয় তং মে গতিস্তং গতি। বন্দে গুরুনীশ ভক্তানি সমিষাবতারকান তৎপ্রকাশং তৎশক্তি কৃষ্ণ চৈতন্য সঙ্গকম। বৃন্দাই তুলসীদব্বৈ প্রিয়াই কেশবচ্ছ কৃষ্ণ ভক্তি পদে দেবী সত্যবত্যৈ নমো নমঃ। শ্রীকৃষ্ণ চৈতন্য প্রভু নিত্যানন্দ শ্রী অদ্বৈত গদাধর শিবাসাদি শ্রী গৌর ভক্তবৃন্দ। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে নাম নামৈব কেবলম কলো নাস্তিব গতিরন্যথা। নাম শ্রেষ্ঠমনুমপি সতিপুত্রমাত্র সর্বকম রূপং তচ্ছগজং মাথুরিং গোষ্ঠপাঠিম রাধাকুন্ডং গিরিবরমহ রাধিকামাধবসং প্রাপ্তযস্য পতিত কৃপয়া শ্রীগুরুং তং নমতস্মি।